अच्छा बच्चे, असें साढ़े सलेबस च, 11th class दे सलेबस च कुल चार क्हानियां न, ठीक ऐ? चार क्हानियां असें पढ़ी ओड़ी दियां न, पर अगर तुं'दे चा कुसै बच्चे ने चार क्हानियां नेईं पढ़ी दियां, ते तुसें मिगी बापस फोन करियै दस्सना कि तुसें केह्ड़ी क्हानी नेईं पढ़ी दी ऐ, ओह्दी वीडियो में तुसेंगी भेजी ओड़ङ, ठीक ऐ? तुं'दे सलेबस च चार क्हानियां न, चार निबंध न, किश कविता न ते किश गीत न, ठीक ऐ? चार क्हानियां मेरे स्हाब कन्नै असें पढ़ी ओड़ी दियां न। अज्ज अस पढ़गे निबंध, चार गै निबंध न। ते अज्ज अस निबंध पढ़गे। पैह्ला निबंध शुरू करन जा दे आं ते ओह्दा नांऽ ऐ शेर सिंह बनाम पंजू राम। ते सारें कोला पैह्लें में तुसेंगी भेजनी आं अज्ज शेर सिंह बनाम पंजू राम जेह्ड़ा निबंध ऐ, ओह्दे राइटर दा परिचे। में तुसेंगी पैह्लें बी सनाए दा कि जिन्नियां बी क्हानियां न ते जिन्ने बी निबंध न, उं'दे सारें दे राइटरें दा परिचे जरूर करने, ठीक ऐ? एह् में पढ़नी आं ते तुसें अपनी अपनी नोटबुकें पर उतारदे बी जाना, ठीक ऐ? जितेंद्र शर्मा, जितेंद्र शर्मा होरें लिखे दा शेर सिंह बनाम पंजू राम। जितेंद्र शर्मा, जितेंद्र शर्मा हुंदा जन्म 17 मई 1931 ईस्वी गी जम्मू शैह्रा च होआ। बच्चे, जिसलै में पढ़ा दी आं, तुस सुना दे ओ वीडियो लाइयै, ते तुसें कताब अपने अग्गें रक्खी लैनी ते कन्नै कन्नै वीडियो लाई लैनी, पता लग्गी जाह्ग तुसेंगी केह्ड़ा शब्द में कि'यां बोल्ले दा। जितेंद्र शर्मा हुंदा जन्म 17 मई 1931 ईस्वी गी जम्मू शैह्रा च होआ। मुंढली पढ़ाई इ'नें सरकारी स्कूला च गै कीती। सन 1948 ईस्वी च इ'नें प्रिंस ऑफ वेल्स कालेज जम्मू च दाखला लैता। एम.ए. उर्दू जम्मू यूनिवर्सिटी थमां करने दे इलावा इ'नें हिंदी ते उर्दू च आनर्स दियां परीक्षां बी पास कीतियां। एह् में तुसेंगी जिसलै बी कोई परिचे पढ़ानी आं, हर बारी तुसेंगी सनानी आं कि जिसलै बी कुसै राइटर दा परिचे तुसें पढ़ना ते केह् पढ़ना, सारें कोला पैह्लें ओह्दा जन्म कुत्थै होएआ, कदूं होएआ, माता पिता दा नांऽ केह् हा ते पढ़ाई उ'नें कुत्थै कीती ते किन्नी तक्कर कीती। ओह्दे बाद त्री चीज आई जंदी ऐ व्यावसायिक जीवन, उ'नें नौकरी कुत्थै कुत्थै कीती ते केह्ड़ी नौकरी करा दे न। चौथा नंबर आई जंदा उ'नें लिखे दा केह् केह्। एह् चार चीजां होनियां होनियां चाहिदियां। हून आई गेआ जन्म कुत्थै होएआ, 1931 गी जम्मू शैह्रा च होएआ ते मुंढली पढ़ाई इ'नें सरकारी स्कूला च कीती ते 1948 च इ'नें प्रिंस ऑफ वेल्स कालेज च दाखला लेआ ते एम.ए. उर्दू इ'नें जम्मू यूनिवर्सिटी थमां कीती, ठीक ऐ? एह् आई गेई इं'दी पढ़ाई। हून अग्गें व्यावसायिक जीवन। जितेंद्र शर्मा होरें अपना व्यावसायिक जीवन रेडियो कश्मीर जम्मू च बतौर प्रोड्यूसर शुरू कीता ते फ्ही कल्चर अकैडमी च अपनियां सेवां देइयै 1986 ईस्वी च एडिशनल सैक्रेटरी दे औह्दे परा सेवानिवृत्त होए, ठीक ऐ? 1986 च एह् रटैर होई गे। अगला पैरा ऐ शर्मा होरें लिखना। हून लास्ट केह् आई गेआ कि लिखना, इ'नें केह् केह् लिखे दा ते कदूं लिखना शुरू कीता ते किन्ना किश इ'नें लिखे दा। शर्मा होरें लिखना विद्यार्थी जीवन च गै शुरू करी ओड़ेआ हा। उ'नें दिनें थमां गै इं'दे लिखे दे नाटक रेडियो उप्परा प्रसारत होन लगी पे। जितेंद्र शर्मा होर इक कुशल रंगमंची कलाकार होने दे कन्नै कन्नै सुलझे दे हास्य व्यंग लेखक बी हैन। इत्थूं धोड़ी रक्खना, ठीक ऐ? एह्दा परिचे, जितेंद्र शर्मा होर इक कुशल रंगमंची कलाकार दे कन्नै कन्नै इक सुलझे दे हास्य व्यंग लेखक बी हैन। इत्थूं धोड़ी, ठीक ऐ? ओह्दे बाद इत्थूं नशानी लाओ, ओह्दे बाद अगली ऐ जेह्ड़ी दो लाइनां छोड़ियै अग्गें, डोगरी दी पैह्ली फिल्म गल्लां होइयां बीतियां। डोगरी च जेह्ड़ी सारें कोला पैह्ली फिल्म बनी ही गल्लां होइयां बीतियां च इ'नें नायक दी भूमिका बी नभाई। शर्मा हुंदी मृत्यु 18 फरवरी 2009 गी होई गेई। ठीक ऐ, इन्ना करना, बिच्चा दो त्रै लाइनां जेह्ड़ियां ओह् छोड़नियां। ठीक ऐ, एह् जेह्ड़ा ऐ, उ'नें दिनें थमां गै इं'दे नाटक रेडियो परा प्रसारत होन लगी पे। जितेंद्र होर इक कुशल रंगमंची कलाकार दे कन्नै कन्नै सुलझे दे हास्य व्यंग दे लेखक बी हैन। इत्थूं धोड़ी, फिर अगलियां दो लाइनां छोड़नियां। ओह्दे बाद ऐ, डोगरी दी पैह्ली फिल्म गल्लां होइयां बीतियां च इ'नें नायक दी भूमिका बी नभाई दी ऐ। ते शर्मा हुंदी मृत्यु जेह्ड़ी ऐ, ओह् 18 जनवरी 2009 गी होई दी ऐ। ओह्दे बाद अगले पेज उप्पर आई जाओ, इत्थूं धोड़ी लिखना ते अगले पेज उप्पर आई जाओ। इ'नेंगी इं'दे नाटक संग्रैह् बुड्ढ सुहागन उप्पर साहित्य अकादमी दा पुरस्कार बी थ्होए दा। एह् लाइन जरूर लिखनी लास्ट च, ठीक ऐ? केह्ड़ी लाइन लिखनी? एह् अगले पेज उप्पर जेह्ड़ी लाइन ऐ, इ'नेंगी इं'दे नाटक संग्रैह् बुड्ढ सुहागन उप्पर साहित्य अकैडमी दा पुरस्कार बी थ्होए दा। इन्ना परिचे तुसें इं'दा करी लैना। करना केह् ऐ, सारें कोला पैह्लें इसी तुसें नोटबुक उप्पर उतारी लैना, जित्थै जित्थै में नशानियां लोआइयां न, एह् नोटबुक उप्पर उतारी लैना ते फ्ही याद करी लैना। ठीक ऐ, एह् इन्ना गै इं'दा परिचे ऐ, इन्ना रक्खना। फिर अग्गें में पढ़ानी आं तुसेंगी निबंध।